चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से, चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से। डीजे मनीष रक्सौल चुनरी ले आदि है बनल के बाजार से। आवतारी सुनरी मैया शेरावा सवार से, शेरावा सवार से। आवतारी सुनरी मैया शेरावा सवार से, शेरावा सवार से। चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से, चुनरी ले आदि है बनल के बाजार से। जुटल भक्त देख आइल रायपुर से, आइल रायपुर से। जुटल भक्त देख आइल रायपुर से। चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से, चुनरी ले आदि है बनल के बाजार से। चुनरी ले आदि है बनल के बाजार से। चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से, चुनरी ले आदि है बनल के बाजार से। आई गई मैया रानी शेरावा सवार से। चुनरी ले आई जाई बनल के बाजार से, बनल के बाजार से, बनल के बाजार से। आई गई मैया रानी शेरावा सवार से। चुनरी ले आई सैया जाई के बाजार से। माई के मंदिर सजल बा बैलून से, माई जी के मंदिर सजल बा बैलून से, सजल बा बैलून से। चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से, चुनरी ले आदि है बनल के बाजार से। चुनरी ले आदि है बनल के बाजार से। डीजे मनीष रक्सौल चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से। सोनू राजा अनिल दीपक आब बंगाल से। चुनरी ले आब जल्दी जाई के बाजार से, के बाजार से, जाई के बाजार से। सोनू राजा अनिल दीपक आब बंगाल से। चुनरी ले आब सुनर जाई के बाजार से। आकाश आशिक अइले माई के पंडाल से, आकाश आशिक अइले माई के पंडाल से, पंडाल से। चुनरी ले आदि सीतामढ़ी के बाजार से, चुनरी ले आदि है बनल के बाजार से। सैया जिलाई दी। Recording by Sonu Music World।